मामा श्री, राजा रोड के महल में जाणा खाला जी का घर नहीं सै। तू मन्नै इनाम का भी लालच दे रह्या सै, अपणी यारी का भी वास्ता दे रह्या सै, पर मेरी आत्मा गवाही नहीं देती। भाणजे, तेरी खातर यो कोई बड़ा काम नहीं, पर तू मेरी विनती नै टालण का कोई बहाना टोहण लाग रह्या सै। मामा श्री, जै मैं राजा के सिपाहियां नै थ्या गया, तो फिर के हालत होगी? आ रे बीजा। ओहो मामी, आ जा, ले तेरे पायां लागूं। हाँ रे बीजा, भाई मन्नै भी बेरा सै, तू जिस मनोरथ तै बुला राख्या सै, पर तन्नै यो काम जरूर करणा पड़ेगा। री मामी, तू भी मन्नै जाल में गिरवाणा चाहवै सै के? ना भाई, तू हमनै टालै मत ना, तन्नै तै वा जरूर ल्याणी होगी। मन्नै भी उसकी खूब प्रशंसा सुण राखी सै। मैं भी तै न्यू देखणा चाहूँ सूं, अक जिसनै वो राजा रोड कैद कर रह्या सै। हाँ बीजा, या बात घणी सोच विचार करण की ना सै। अक हम कहते रहे अर तू इनकार करता रहे। भाई, हमनै पहली बरियां तै तेरे सामी या विनती करी थी, अर तू इसमें आनाकानी करण लाग गया। सुण ले बर मामी, एक शर्त पै मैं उस सोरठ बंजारण नै ल्या सकता हूँ। बता भाई, तेरी कुण सी शर्त सै? हमनै वा भी मंजूर होगी। मैं भेष बदल के तेरे स्यामी आऊंगा। जै मन्नै तू पिछाण लेगी तो मैं खटका नगरी में जाऊं नहीं, अर जै भेष बदले पाछै तू मन्नै नहीं पिछाण सकेगी तो मैं खटका नगरी में जरूर जाऊंगा। मंजूर सै भाणजे, तेरी या शर्त खूब आच्छी ढाळ मंजूर सै। ठीक सै, मैं भेष बदलण जा सूं। ओहो, आज तो महलां में सपेला आ गया, बीन का आनंद ल्यांगे। हाँ सपेले, बजा बीन, दिखा तेरी कलाकारी। बहुत बढ़िया बीन बजाई। मैं तो नागण की ज्यूं टूलण लाग गई थी। तेरी बीन की खटक में मैं न्यू कहणा चाहूँ सूं। के कहणा चाहो सो? सुण ले तै।